यो घर है बेटा। ठीक सै जी। सुणै है के? हाँ जी। के कहो सो? काजल खातर रिश्ता देख्या है छोरा। न्यू एकदम में क्यूकर? बात भी कोनी करी आपने म्हारे तै। अर माँ, रिश्ता मन्नै करणा है, तो बाबू थमनै मेरे तै पूछी तो है ही नी एक बार भी, अक मन्नै ब्याह करणा भी है कि नी। थारे तै किसे नै सलाह मांगी है? अर इस घर का मालिक कौन है? मैं। अर फैसले भी मैं ही ल्यूँगा। चलो ठीक है, आपने जो करया सही करया, पर न्यू बताओ, छोरा करै के है? दिहाड़ी मजदूरी। दिहाड़ी मजदूरी? हाँ। बाबू, मैं पढ़ी लिखी है काजल, अपनी छोरी नै तो देख लेते। अर मन्नै तो न्यू लागै है, इसका पैर में भी लचक है। तन्नै किम्मे लागदा हो, जो मन्नै फैसला कर दिया, काजल का ब्याह इस गेल ही होगा, तो इस्से गेल ही होगा। बाबू, मन्नै चुप! एक बार बता दी ना। बेटा, तन्नै छोरी पसंद है? पसंद है। तो सारी बात उरे करोगे के? भीतर आ जाओ, बैठ के बात कर लो। चाय पाणी बणा दूँ? जाऊँ जी मैं। उस छोरी नै समझा दिए। ठीक है। मेरे स्यामी कोई कोनी बोलदा इस घर में, अर आज वा सवाल जवाब करै मेरे तै। बाळक है, कोई बात कोनी, गलती होगी उसतै, मैं समझा दूंगी। गलती कोनी, तन्नै बिगाड़ राखी वा। पीछे तै कान भर दी होगी। मैं क्यों कान भरूंगी जी? नहीं तो इसकी हिम्मत कड़ै होगी इतनी बोलण की। पढ़े लिखे बाळक है, अपणा फैसला खुद ले सकै है। तन्नै भी फैसले करा दूंगा मैं। भीतर नै ले। ठीक सै जी, मैं भी चालूँ। ठीक सै, आज ही एक दिन बता दिए, उस्से दिन तेरा ब्याह कर देंगे। ठीक सै। ए माँ, हम दोनों बाहणां नै के बिगाड़ राख्या बाबू का, जो सारी हाण पीछे लाग्या रहवै? बेटी, थमनै किम्मे ना बिगाड़्या, थारा कसूर तो यो है बस कि थमनै ना मेरी कोख तै जन्म ले लिया। इतने साल हो गए, मैं भी कदे खुश ना रही तेरे बाबू गैल। पर माँ, बाबू न्यू क्यों करै है? इसी के बात है जो उन्नै सुहाणे ना होती म्हारी जमा? जे इतनी भुंडी लागै थी तो बचपन में मार देवै हमनै। बेटा, तेरे बाबू नै लुगाई जात तै नफरत हो रही है। क्यों माँ, क्यों नफरत है बाबू नै औरत जात तै? बेटा, तेरे बाबू की कहाणी बहुत लाम्बी है, तेरे तै के बताऊं, बाळक सै तू, पर जो तू सवाल करण लाग रही है, उसनै देखते हुए बताणा पड़ेगा। फेर माँ बता नै, सोचै के है? बेटी, ब्याह तै पहले ना तेरे बाबू किसे छोरी नै पसंद करया करता, अर रिश्ता भी कर दिया था उसके गैल इनके घरक्यां नै। पर वा छोरी है ना, रिश्ता होते हुए भी किसी और गेल्या भाज गई, अर तेरे दादा नै मेरे गैल ब्याह कर दिया। ब्याह तो हो गया यो, पर तेरा बाबू मेरे गैल कदे भी खुश कोनी होया। मेरे तै वो दर्जा दिया ही कोनी बेटी। माँ, चुप हो जा। अर बाबू उस लुगाई की सजा अपण नै क्यों देण लाग रह्या है? सारी जिंदगी तो तन्नै हो गया भुगतती नै, अर इब हमनै दुखी राखै बाबू, न्यू क्यूकर काम चालैगा माँ? के करूँ बेटी, अपणी किस्मत में यो ही लिख रह्या है। तेरे बाबू नै इतनी नफरत है, देख ले, थम स्याणी होते अर ब्याह की सोच ली, तो तेरे बाबू ज्यूकर कहै ना, न्यूए कर ल्यो। थम चली जाओगी, अपणा घर बार की हो जाओगी, कम तै कम थम तो सुख तै रह ल्योगी। मेरा के है, सारी जिंदगी न्यूए चली गई अर मैं तो न्यूए सोचूंगी, भगवान मन्नै ठा लेगा तो सही रहोगा। पागल है के माँ, न्यू तो बाबू तन्नै जान तै मार देगा म्हारा ब्याह होए पाछै। तो इसी जिंदगी का के करूंगी मैं? मैं थारे ऊपर जीण लाग रही थी। मैं कहा, मेरी तो दो छोरी है, थारे मारी जी मैं तो, अर थम चली जाओगी तो मेरे इस घर में किम्मे कोनी बेटा। मैं किते कोनी जाऊँ माँ, कर दिया हो बाबू नै बेबे का ब्याह, पर मैं इसे घर में रहूंगी थारी गेल। बेटी, घर में के खटाई है, न्यू बता। कोई ना, मैं तेरा बेटा ही हूँ, न्यू समझ लिए। मैं इब तो म्हारे सहारे जीती आई है ना, तो आगे भी न्यूए जीणा है। बेटी, मैं तो सारी उम्र राख लूँ तन्ने, पर तेरा बाबू ना माने। जब देख के राजी कोनी वो हमने, बावली हो रही है के? कोई ना। तू भी मर जाएगी नू तो, अर मैं थमने नू देख कोन सकती। चुप हो जा। इस मारे कहूँ, मेरी बात मान ले। तेरे बाबू जो कहे ना, बेटी मान लिया कर। अर नू रोए ना कर किते किते बैठ के ने, मन्ने दुख आवे है। ठीक है माँ, इब चुप हो जा। ना एक बात बता, इब ती तेरे पै आँच कोन बळी है, रोटी क्यूँ पोवैगी? तो बाळण तो लाग री, मन्ने कौन सा प्रैक्टिस है आँच बाळण की, पहली बार करूँ हूँ आज। अच्छा, पहली बार करा है, घर ने के करया करती फिर? म्हारे गैस थी, मेरे बाप ने सिलेंडर धर राख्या था, चूल्हे पे कदे कोन बाळी मैं। जबान लड़ान की कोन कहंदा, तेरे ती जो कहूँ हूँ ना, वो बता। फिर हाथ क्यों ठाण लाग रहे हो? मेरी आदत सै या, रोटी टेम पै चाहिए मन्ने। फिर इतना तो इबे टाइम भी ना होया है, 8 ही तो बजे हैं, बना दूंगी। इब ते पहला और भी तो काम करया हमने घर का। तेरी ओड़ के 8 बजे हैं, मेरी ओड़ की दुपारी हो ली। सूरज देख कितना चढ़ लिया। कर दूंगी मैं काम धीरे धीरे। कद कर देगी फिर? फिर मन्ने आवे थोड़ी है घर का काम। मैं तो नाटू थी मेरे बाप ने, मन्ने मत ब्याहवे बे, मन्ने मत ब्याहवे, पर उसने मेरी एक नहीं सुनी, मेरे ते एक बार भी नहीं पूछी मन्ने ब्याह करना भी है कि ना करना। ये डोंडरे करके ना दिखाओ, समझ गई? काम तो करना पड़ेगा। ये भी तेरा घर कोनी, ससुराल सै, समझ गई? और रोटी बना ले आराम ते बैठ के, मन्ने भूख लाग रही है। बाबू, तेरे ते इतने बै नाटी मैं, मन्ने मत ब्याहवे, मैं ना रंज पाऊँ इब काम में। इतनी बोझ थी मैं तेरे ऊपर, तो मन्ने पैदा होते ही मार देता, क्यों इतनी बड़ी करी? ए माँ, रोज की रोज का यो काम हो रहा है, कितने इकट्ठे कर ले, फेर आओगे नीचे गिरड़ गिरड़ करे। ए, तो मैं क्या करूं, ये तेरा बाप भी तो जिद्दी है ना, मेरी कौन सी सुने है। इतने गाल में इकट्ठे करके गेरे, घेर में क्या था ना गेरे एक करने। ले, मन्ने कहन लाग रही, जब कह दी तेरे बाबू ने कोनी मानी मेरी बात। सांझ ने गाल में बालक खेलेंगे ना, नुए खंडा देंगे, फिर देख लियो, फिर अगले दिन ले आइए मन्ने तड़के। तो के करूं, दुखी होना पड़ेगा। ये तो कह दे हैं, दे दे ऑर्डर मन्ने, करना पड़े इनका कह्या होड़ा काम। माँ, काजल के ब्याह ने कितने दिन हो गए, उसका कोई अता पता है के? आए, मन्ने के बेरा, तेरे बाबू ने काजल कित ब्याही है, अता पता ही कोनी मन्ने तो उसका। इसी ब्याह दी, मैं तो देखण ते भी तरसूं उस छोरी ने। ए माँ, फिर फोन फान भी ना आया उसका? फोन फान तो कर लेती, वा तो करती कोन, तू तो कर सके है। कित है मेरे धोरे नंबर? तेरे बाबू ने मेरी आंख्यां ते इतनी दूर कर दी, जणू तो मेरा वा कदे पैदा ही कोनी हुई। तो माँ, तू बाबू ते बात कर ले ने, नू काम थोड़ी ना चाल्या करे। बाबू ने तो वा इसी कर दी, जणू है कोनी अपने कुणबे में, मर गई हो। तन्ने के लागे है, मन्ने तेरे बाबू ते कही ना होगी, खूब कही थी, पर मन्ने तो जब बे छो में धमका दे है, मैं तो बोलण जोगी रहूं ही कोनी। फिर के करा माँ, उसके बारे में तो पता लगाना ही पड़ेगा। के करूं बेबे? मेरे तो इतनी टेंशन रहे बेबे की। संदीप रे, आ गया? आ गया ताई। अरे, घणे दिन में आया तू तो, कित जा रहा था? ताई, और गामां में जा रहा था, के करूं, जिंदगी काटनी है अर पेट भरना है। मांग मांग की रोटी खाऊं था, को मेरा सहारा तो कोनी है। हाँ भाई, किसी बात करण लाग रहा है? म्हारे खाया ना करता तू रोटी, और जगह जरूरी थे धक्के खाने? बेबे, ना, थारे खाई जांगा ना, तो सब ने दुश्मन लागूंगा अर बोझ बन जांगा। इसते अच्छा भीख मांग की खा लूंगा ना, सब ने अच्छा लागेगा। देख, बेचारा भीख मांग के अपना पेट पाल रहा है, अर कोई कोनी नाटे, दो रोटी ने राजी होके देवेंगे मन्ने। भाई, तू म्हारे पे बोझ कोन्या, तू पहले ही मेरा भाई था, अर मन्ने तो दिल ते भाई मान रखा है, इसी कोई बात ना है। हाँ बेटा, चाल घर ने। नैना, रोटी बना दे, खा लेगा छोरा। रोटी तो बना लूंगी माँ। ताई। हाँ बेटा। बेबे, काजल कित जा रही है, दिखी कोनी मन्ने। हाँ रे, उसका तो ब्याह कर दिया तेरे ताऊ ने। है? हाँ। अरे ताई, कद करया बेबे का ब्याह? अर मेरे ती बताई भी कोनी किसे ने। अर मैं तो आऊँ बेबे का ब्याह में। बेटा, बस चाणचक ए छोरा देख लिया था तेरे ताऊ ने अर ब्याह कर दिया जल्दबाजी में। हमने कोनी बेरा वा कित ब्याही है, कौन सा गाम में रह है। अर कोई भाई अता पता कोनी, ना मेरी बात हुई ब्याह पाछे। हाँ, म्हारी तो बात भी ना हुई आज थी कि वा ठीक है के ना। ताई, फिर न्यू किस तरह? ताऊ ने किम्मे भी कोनी बताई? बेटा, तेरे ताऊ ने जिक्र ए कोनी करा, बस न्यू कही थी, यो छोरा देख्या काजल खातर, अर एकदम ते ब्याह कर दिया। ताई, कोई बात कोनी। ताऊ ने जिस तरह करया है ना, अच्छा ही करया होगा। बेटा, हाथ जोड़ के कहूँ हूँ, तू तो गामां में हांडता रहे है, जै तन्ने काजल किते दिख जा तो बेटा बात करिए उसते, अर म्हारी भी बात करवाइए उसते। बेचारी तरसती होगी म्हारे ते बात करण खातर। ताई, मैं कोशिश करूँगा, भगवान की दया तै जब मन्ने बेबे किते मिल गई तो। अर ताई, तू रोवे ना। बेबे, चल घर ने, रोटी खुआ दे मन्ने भी। आजा भाई। कल थामने खाई थी, सवेरे का भूखा हूँ। मन्ने तो टाइम हो गया। मन्ने तो तेरे तै न्यू कह रखी है, तड़के सांझ आया कर, और जो दिन में भूख लाग जा, दिन में भी आया कर। तेरा ही घर सै, किसी और का नहीं। बेटा। हे भगवान, या तो टूट गई सीढ़ी, मन्ने और छोह में आवेंगे। कर दिया काम? वो बस मन्ने तो रखी थी, गल गई या, जा तो टूट गई शाणा। गली कोनी आ, तेरे ते नाट्या था मैं, छात पर ना धरिए इसने। कोनी याद रही, मींह आया था जब भीज गई थी। हाँ, तू के कमा के ल्यावे है? कमा के तो मैं ल्याऊँ हूँ, खर्चा का तो मन्ने बेरा है ना, कै रुपये लागे हैं। कितनी पुरानी हो रही थी तो आप मन्ने कहण लाग रहे। बांदरां ने तोड़ दी, कितने बांदर आवे हैं, ध्यान कोनी घर में, नुकसान हो ही जाओ। ना शाणा, इसी कोई बात कोनी, घर का नहीं ध्यान है। ठीक सै, मैं न्यू कहूँ था, नैना का रिश्ता करया मैं। नैना का रिश्ता कर दिया? हाँ। आपने तो वो ही काम कर दिया काजल आला। इब तो ढंग का देख्या होगा, कदे उसकी भी न्यूए रांद काटो। मैं छोरी का बुरा सोचूं हूँ? ना, मेरा कहण का यो मतलब अरे कोनी था। काजल ने के दुख सै उड़े? बेरा कोनी, मन्ने तो मेरा जी घबरावै। आपने न्यूए ना बताई कित ब्याही है वा, बात भी कोनी होती, फोन नंबर भी कोनी उसका। बात करके के करना है? छोरी का ब्याह हो जा है, वा पराई हो जा है। शाणा, फिर भी। तू कितनी की बात करा थारा घर क्या था? ठीक है तो। रिश्ता कर दिया है, इसने ब्याह देंगे, फिर फ्री हो जावांगे। ठीक है, फिर न्यू तो बता दो, कित करे है छोरा, के करे है? के बात है, सब किमे तू ही करेगी? ना जी, आपने ही करना, जो भी करना है। जो मैंने फैसला कर दिया ना, वो सही है। अर तेरे ते 100 बार कह रखी है, मेरे ते घणे सवाल जवाब ना करया कर। गलती हो गई थी। काम ते काम रख्या कर। आगे तै किमे कोनी पूछूं। इब इसका के इलाज होगा? इसने तार गेले बांध दूंगी। हाँ। चल जागा काम। इब तो तू मिस्त्री बन जाएगी, टेम पे ध्यान देओ कोनी। आज ते शिकायत का मौका ना दिया आप तो मन्ने। बस या छोटी गलती हो गई थी, माफ कर दो। पर नू तो बता दो, छोरा के करे है? इब तेरे ती समझाई थी, समझ में कोनी आई के? आ गई, पर नैना न देखो ना, बालक सै। काजल तो फिर भी समझदार थी, आपकी बात मान ली। या थोड़ी सी, आपने बेरा है इसका स्वभाव किसा है, पूछेगी मेरे ते। छात पर खड़े हाँ, सारी हाण गुस्सा दवाण के काम ना करया कर, नहीं तन्ने बता दूँ मैं, टूक बोले नहीं चनोगे। के बात, थारे घर क्यां रोन लाग रही है, हैं? ना। तो? मेरी तबीयत खराब हो रही है शाणा। तबीयत खराब हो रही है तो घर के काम तो करने ही पड़ेंगे, नू बैठे पार पड़ेगी? कर दिए घर का काम, के है, रोटी भी बना के धर दी। हाँ, तेरे तै कितनी देर होगी मन्नै कोई चाय बना के दी फिर? दूध पाट गया जितना था। हैं? बताई थी मन्नै। कद बताई थी? थोड़ी देर पहले। और बात सुन, एक वर्कर की कमी हो रही है, ठीक? तो तू चालिए मेरे गेल काम करण। पर मन्नै काम करणा तो ना आता। सीख जाएगी। घर का काम भी तो कोनी आता, वो भी तो करण लागी। कपड़े धोणे हैं आज तो मन्नै। तेरे तै के कहूँ मैं? इतनी बात तो समझ लो कम से कम। मेरा बुखार हो रहा है, मेरी तबीयत खराब है, मन्नै डॉक्टर के ले जाण की बजाय तुम दिहाड़ी मजदूरी पे लेके जाण लाग रहे हो। तेरे तै के कही थी मन्नै? अरे पत्ते की गोली पड़ी हो, वा ले ली। ले ली थी मन्नै गोली। और जो तेरे तै कही है ना, उस बात पर गौर कर ले, समझ गई? कही तो जाती है कोन्या मेरे तै कोई बात, मेरे पे तो सारी बात थोपी जावे है अक तन्नै यो करणा पड़ेगा। के या ही जिंदगी रह गई मेरी? थम मेरे जीवन साथी हो, कम से कम थम तो समझ ल्यो मेरी बात। मैं के चाहूँ हूँ, के ना चाहती। थोपण की सी बात सै, काम तो करे ही चालेगा अर 15 मिनट में पहुंच जाइए। ठीक है, छोड़ दो। है ना, शाम को धो दिए। छोड़ दो। आज ये समझ गई। कदे कदे तो न्यू जी करे खत्म कर लूं इस जिंदगी नै। बेबे। संदीप भाई, भाई। रो ना। भाई, मेरी या के जिंदगी होगी? मैं किस कैद में भेज दी बाबू नै, जित मैं आजाद भी हूँ अर मर मर के जीण लाग रही हूँ। बेबे, किस्मत में लिख राखी है ना, वो भुगतना पड़ेगा। अरे कोई बात कोनी लाडो, रोण तै काम कोनी चालै। चुप हो मेरी बेबे। अरे मैं तो अपने घर में गया था, ताई नै बताई भाई। के बेबे, काजल का नै ब्याह कर दिया भाई। ब्याह कोनी होया भाई मेरा, मेरी तो जिंदगी बर्बाद हुई है। देख, देख मैं कित रहण लागी, मैं दो वक्त की रोटियां नै भी तरसण लाग रही हूँ। हाय। और उसका जब जी करे है, वो मेरे मार दे है, जब जी करे है, जब बोल पड़े है, या जिंदगी होगी मेरी। ताऊ नै थोड़ी सी भी हरस कोनी आई। मैं मेरी बेटी नै कड़ै धक्के ला रहा हूँ। आखिर में उसकी औलाद थी तू। ना, इसा बाप ना हो सकता संदीप, वो बाप सै ए कोन्या। बाप तो इसे इसे होया करे जो अपने बालकां खातर जान दे देवे, पर उन्हें दुख नहीं होण देते। अर उसने मेरी गेला ऐसा काम कर दिया, मैं कदे मुड़ के उसने बाप नहीं कह सकती भाई, मैं उसने बाप नहीं कह सकती। तू मन्नै नू बता, माँ अर बेबे ठीक सै? नैना, बाबू नै तो दुखी ना रखता नै? तन्नै बेरा बेबे, वा भी अपने दिनां नै किस तरह काटण लाग रही है। जिस तरह तू इस कुटिया में दुखी है ना, वा भी उस महल में दुखी है बेबे। मैं तो बस एक ए बात कहूंगी संदीप, मेरी माँ नै नू बता दिए कि उसकी छोरी कती ठीक है, उसनै नू ना बताइए मैं के दुख भोगण लाग रही हूँ। मैं ना चाहती उस भली लुगाई नै मेरी वजह तै कोई दुख आवे। बेबे, तेरी खातर नै वा तड़फ तड़फ के रोई जा है। मेरी बेटी काजल, मेरी बेटी काजल दूर कर दी। अर मैं बता दूंगा बेबे, अर आंदा जांदा रहूंगा मैं। मेरी बेबे, रोइए ना, तन्नै तेरे भाई की कसम लागे, भाई दूर कोनी तेरे तै, असल में कोई भी दूर कोनी। आज तो भाई मेरे धोरै तन्नै खवाण नै रोटी भी कोनी। कोई बात। छोड़ूं, तू मेरे दर पे फेर आइए, बेबे। मैं तन्ने पेट भर कर रोटी खवाऊंगी। मेरा में पेट भर गया है जब तेरी आंख्यां में ये आंसू देखे मन्ने। मेरी बाहण इतनी दुखी सै। कोई बात कोनी बेबे, मैं किसे बात का ने कोई बुरा कोनी मानता। तू इब जा, वो आण हो रहा है, मन माने फिर मार मारेगा मेरे। माँ। हाँ बेटी। के बात है? बाबू क्यां तै छो में हो रहा था? ए किमे ना, तन्ने बेरा है तेरे बाबू का, किस तरह बात करया करे मेरे तै, कोई बात ना। माँ, इतनी भी बालक ना हूँ, समझ मेरे में भी है। चाहे तो तू बता दे या फिर मैं बताऊं सारी बात। बेटी, तेरे ते इब के लकोणा है, जब तन्ने बेरा ही पाट गया बातां का। वो तेरे खातर छोरा देख्या तेरे बाबू ने। पर माँ, मैं ना करना चाहती ब्याह, क्यों ना समझती तू? बेटी, तेरा बाबू जो करेगा ना, वो आपां ने माननी पड़ेगी। जो फैसला सुना दे ना, वो उनका अटल फैसला होवे है। माँ। हम कुछ नहीं बोल सकते। काजल तो कर दी तेरे ते दूर, पर मैं ना हूँ तेरे ते दूर। मेरे अलावा तेरा है कौन माँ? मैं तेरे धोरे रहूंगी। और कह दिए बाबू ने, ना करना मन्ने रिश्ता। तन्ने के लागे है, तेरा बाबू मेरी सारी बात मान लेगा? बावली ना बने। और तन्ने बेरा होना चाहिए, बेटी तो पराया धन है, एक ना एक दिन उसने अपना घर छोड़ के जाना ही पड़े है। फिर माँ, बाबू ने नू तो बताई होगी कि कित का सै अर के काम करे है। बेटी, मेरे ते पहला बताया हो तो ही बतावे, मन्ने तो किमे समझ ते ही कोनी। माँ, बेबे कुएं में धकेल दी, उसका आज तई बेरा ना लाग्या। तू के चाहवे है, मेरी भी जिंदगी नुए खराब होवे? मैं नू थोड़ी चाहूँ हूँ, मैं तो नुए चाहूँ थी मेरी दोनों बेटी खुश रहे, पर के करूँ, मेरी चालती कोनी लाडो। माँ, तू कद करड़ी होगी? कह दिया कर बाबू ने, कदे तो अपनी बेटियां खातर स्टैंड ले ले, कदे तो म्हारे बारे में सोच ले। मैं अनपढ़ लुगाई अर शुरू ते तेरे बाबू ते दबती आई हूँ, के करूँ? अर नू कहा करे, लुगाई ना आदमी के सामने घणा बोलना नहीं चाहिए। माँ, मैं अपना इन चीजां के कारण तू तेरी बेटियां ने खोण लाग रही है। तू या चीज ना भूले। देख नैना। तन्ने एक की जिंदगी खराब करवा दी, पर मेरे बारे में सोच ले। उरे भी तो दुखी हो तम। मैं नू सोचूं हूँ कि ब्याह करना तमने सुख मिल जा, मैं भी चैन ते मर जांगी। इब किमे ना बोली नैना, बस। जिसा बेबे ने सुख मिल रहा है, उसा मन्ने मिलेगा। नैना। डिम्पल। हाँ करिश्मा। भाभी कित सै? भाभी तो घर आए हैं, के बात? काम था किमे। के काम था, मन्ने बता दे। अरे वो भाभी ते काम था। तो फिर तू काम ना बतांदी ना, तो उड़ै जाण की जरूरत कोनी। नू क्यूकर बोला भाई? तेरे ते मैं सही कहण लाग रहा हूँ, समझ गई? और ज्यादा है ना एंटेन करी, तेरे बाबू ने बता दूंगा। तो भाई भाभी ते काम था, इसमें गलत के है? जब मैं तन्ने नाटण लाग रहा हूँ ना, तो नू समझ ले गलत ए है। उड़ै जाण की जरूरत कोनी, समझ गई? अनाथ आश्रम कोनी वो, अक कोई भी आदमी मुंह उठा के चला जाएगा। तो ठीक सै, अपनी ने ताला भीतर राख ले। ताला भीतर है वा। हाँ, ठीक सै तो। बीच में ना रोक्या कर। ठीक सै, फालतू ना बोले। काढ़ ले झाड़ू। हाँ माँ, काढ़ ले। चाल फिर, चाय बना रखी, पी ले। चाय तो पी लूंगी मैं, रुकूं थी। वो घेर में तै चार पांच गोसे ठा ल्याऊं के, बाबू ने आग बाळण की कही थी। राम राम आंटी। राम राम भाई। कौन? मैं तो जसोई गाम ते हूँ अर आपकी लड़की ने पसंद करूँ हूँ। मैंने या कई बार देखी है कॉलेज में आंदी जांदी। अर आप नू ना सोचियो मैं कोई ऐसा वैसा हूँ, राह चालता हूँ, अच्छी नौकरी लाग रहा हूँ। मेरी बात सुन छोरे, पहली बात तो हमने इसका रिश्ता कर रखा है, और दूसरी बात या, जै इसका बाबू ने बेरा पाट गया ना, तो तन्ने जमीन में गाड़ देगा वो। तो इसमें इससे पहले चला जा वो आवे इतने। माँ। के माँ? तन्ने बेरा वो रिश्ता सही है मेरे खातर, या तन्ने नू बेरा वो कित है? तू तेरे बापू के खिलाफ हो जाएगी के? के बोलने लग रही है? हो क्यों ना जाऊँ माँ? राह चालते तू किसे ते ब्याह कर लेगी? पागल होगी के? उस जगह तो बहुत बढ़िया है, जिस जगह का हमने अता पता ए ना बेरा। तो आप जबान ने लगाम लगा ले उरे। के चल रहा है यो? और यो कौन है? यो नू कह है कि थारी छोरी ने पसंद करूँ हूँ, पर नैना इसने कोन जानती, यो ही आया है। तो इसमें बुराई के है जी? प्यार तो कोई भी कर सके है। और फिर म्हारा घर में कोन चालना है चोचले। बाबू, मैं थोड़ी ना जानू, यो तो रिश्ता लेके आया है। और बाबू भी तो किते ना किते ब्याह करेगा मेरा। मन्ने तेरा रिश्ता कर रखा है, और तेरी माँ ती मन्ने दाऊ समझाई थी। के समझाई थी बाबू? के कित कर रखा रिश्ता, बताई भी थी माँ ते? नैना। कौन है वो छोरा, बताई थी? चुप हो जा। जिस घर में जाओगी ना, तन्ने अपना आप बेरा पाट जाएगा कौन है, किसे है। अरे भाई, खड़्या के देखा है, जा आड़े ते। कड़े कड़े चाल के आ जा है। तन्ने तो नहीं बुलाया था यो? मैं ना जानती बाबू इसने। बिना जानी कौन म्हारा घर ना आ जा नू? ना जी, या तो जानती ही कोनी। बस इसने छोरा ने कॉलेज में देखी थी आती जाती। इसकी कोई गलती कोनी। पर बाबू। थम माँ बेटी किमे और खिचड़ी तो नहीं पका रही हो? ना जी, आपका कह्या माना है आज तई। आगे कह्या माना तो घर में कुकर आ गयो अनजान आदमी? वो कुआड़ खुले थे, बस मैं सोची गाम का ही होगा, मन्ने के बेरा था या बात करण आया है। बात सुन ले, आज का पाछे इसका कॉलेज में जाना बंद। बाबू। जब तक इसका ब्याह नहीं हो जाना, या भीतर ही रहोगी, घर तै लिकड़ना ही बंद है। ठीक है जी। चल भीतर। आजा। बेबे नैना। संदीप, बता भाई, के काम आया? क्यों हो गया? इब तो तू गया था थोड़ी देर पहले। बेबे, मैं को काम आया हूँ। ताऊ है? ना, बाबू तो बाहर जा रहा है। क्यों होया? कुछ काम था के बाबू ते? अर ताई? भाई, माँ तो पड़ोस में जा रही है गीतां में। किमे काम भी होगा, मन्ने बता दे संदीप। बेबे, जो तेरा रिश्ता लेके आया था ना, वो छोरा ने एक चिट्ठी दी है, अर नू बोल्या, नैना के घर ने पुचा दिए, अर नैना ती देणी है। ना भाई, चिट्ठी तो मैं लेऊँ कोन्या। के लिख राख्या तू मन्ने बता दे। बेबे, मन्ने पढ़ना तो आंदा कोनी, बाकी ले आ चिट्ठी, तू पढ़ लिए। भाई समझा कर, तन्ने बेरा ना मेरे बाबू का। बेबे, लुकमा पढ़ लिए अर लको दिए, या तो तू ले ले बेबे। अर कित्ते कोनी बताऊँ मैं, अर ना तू बेरा पटण दिए। अरे मैं जाऊँ हांडण, ठीक है? अपना ख्याल रखिए बेबे, अर ताई का भी। ठीक है भाई। भाभी, नू कुकर बाजम बाज हो रही है? करिश्मा, कुछ ना, मैं जा कहूँ, मैं काम जा। घरा सब राजी खुशी है? हाँ, घरा तो सब राजी खुशी, मैं काम जा कहूँ। तो बात तो बता दो, के होगी? जाकर तो बोलिए। माँ! काजल। बेटी, तू ठीक सै के? माँ, नैना, तू ठीक है लाडो? तन्ने कहे का दुख तो नहीं? हम ठीक है, पर तू बता। तू कित थी बेबे? तन्ने कदे फोन करके भी ना पूछी म्हारते। लाडो, फोन करके पूछण खातर फोन होणा भी तो चाहिए। मेरे धोरै तो माँ फोन भी कोन्या, जो था उसने खोस लिया अर दारू पी के उसने बेच आया। अपना तो फोन भी ना देता मेरे तै। क्यूकर पूछती मैं थारे बारे में? मतलब, तेरे बापू ने तेरा ब्याह कोनी करया, कुआं में धक्का दिया सीधा? कुएं में नहीं माँ, मैं तो झेरे में तै काढ़ के ने अर कुएं में बगाई गई हूँ। मन्ने घणी बात ना करनी, मैं तेरे प्यार की भूखी हूँ माँ, मन्ने गले ला ले। इतने दिन हो गए थे, मैं तरसा करती, मन्ने कोई प्यार ते भी नहीं बोला उड़े। बेटी, मैं भी किमे ना कर पा रही ना, मजबूर हूँ, तन्ने बेरा तेरे बाबू का। माँ, ये बेबे ने किते ना जाण देवे, अपने धोरे रखेंगे। ना जाण दूँ मैं बेबे ने। लाडो, जाणा तो मन्ने पड़ेगा। सात फेरे लिए हैं उस गेला, जब मैं उड़े ते पां ठा के आगी ना, तो लोग बाग न्यू कहेंगे, अक भाजगी, मेरी माँ की इज्जत कम होगी। अर वो मैं कदे नहीं होण दूँ, कदे भी नहीं होण दूँ माँ। क्या हो गया? उसके आण का टाइम होण हो रहा है। इब मन्ने जाणा पड़ेगा। ध्यान रखियो अपना। माँ। बेटी, तू भी अपना ध्यान रख ले, किसे थी तू किसे होगी लाडो। इब तो मेरे कर्म ऐसे लिख दिए माँ, मेरी किस्मत तो बेमाता ने उन पन्न्यां पे लिख दी जो पाट सके हैं पर मिट ना सकते। ध्यान रखिए अपना, जाऊँ माँ मैं। बेटा ना, काजल। बाबू, क्यों करण लाग रहा है म्हारी गेल तू न्यू? जब हम न्यूए डांगर पशुआं की तरह राखणी थी, तो पैदा ही क्यों करी थी? होते घेटी में गूठा दे देवे म्हारे। सही कहवै जी या। अर मेरे सुणन में आई है, आपने अपनी बडली बेटी के लिए भी यो ही काम करया है। अर वा पढ़ी लिखी थी, इसे घर में ब्याह दी जो उसकी जेळ होगी। सुणन में के आई है जी, करया है, न्यूए करया है। अर मेरी गेल भी न्यूए करण की सोच रहा है कि धका दूं किते होए। चुप हो जा तू। दारू पी लेके। तू पूछणिया कौन है भाई? मैं सीआई में लाग रहा हूँ अर मेरे धोरे शिकायत गई थारी कि घर में कैद बना रखी थामने। स्याणा, इब भी सुधर जाओ, टाइम सै। एक लुगाई ने गलती करी थी, उसकी सजा हमने क्यों देण लाग रहे हो आप? अरे बाबू। यो मन का मैल मिटा दो ना। तो और मैं के करूं? अरे मेरा ब्याह था, उसे दिन भाजगी किसे और गेली वा। उसने मेरे गेली ब्याह नहीं करना था तो नाट जांदी। इब भी तो मेरा ब्याह होया तेरे गेली, और किते हो जांदा। उस दिन तो मन्ने औरत जात ते नफरत होगी थी। स्याणा, एक बात बताओ, जिस दिन तै मैं इस घर में आई हूँ, आपकी हर बात मानी है, आपने जुकर कही, मैं न्यूए चाली। आपने मेरे मार भी दिए थप्पड़, मैंने उफ तक ना करी, पर उसकी सजा हमने क्यों देने लाग रहे हो आप? मेरी बेटी क्यूकर राखी आपने? एक वा कितनी दुखी हो रही है और वही काम इसके गैल करने लाग रहे हो आप। हाँ बाबू, तम खुद सोचो ना या बात तो। हम दोनों बाहण जब पढ़ण भेजे तो हम पढ़ण गए, जब हमारा कॉलेज छुटवाया तो हम घर ने बैठ गए। न्यू कोई आस पड़ोस में नहीं जाना तो हम किसे के नहीं गए। तू खुद ए सोच बाबू, या बात तो, तेरे तो ऊपर तो होके चाले के हम आज तक। अरे या चीज कानूनी जुर्म है, घर में कैद बना दी थामने तो। सही कह बेटा, मन्ने सब क्यूं न्यूए सोच लिया, जिस तरह वा लुगाई करके गई, ये भी मेरे गेली न्यूए करेंगी। मन्ने कदे बेटी नहीं समझी, कदे अपनी घरआली नहीं समझी, बस न्यू सोची गया, इन्हें बांध के रखूं, मेरे हिसाब ते चलाऊं। सारे एक से ना होया करो स्याणा। ठीक है, मेरे ते गलती हुई है, काजल का भविष्य खराब कर दिया, इसका खराब करने चाल्या, मेरे समझ में आ गई। हो सके तो मन्ने माफ कर दियो। अर बेटी, जड़ै तू चाहोगी, जिस गेली तू खुश है, उसे गेली तेरा ब्याह करूंगा। बेटा, मेरी बेटी का हाथ थाम ले। ठीक सै, थारे समझ में आगी तो। हम भी आपने सजा कोनी देना चाहते, आपने समझाना ही चाहवां थे इंसानियत के नाते। ठीक है बेटा, इनका के कसूर था, सारा कसूर तो मेरा ही है। बाबू, काजल। बेटी, मैं उससे माफी मांगूंगा, उसने घर ने ले आऊंगा। जै उड़ै तै दुखी है तो तलाक करा के और किते उसका ब्याह करूंगा। हाँ। मन्ने एक मौका दे दो अपनी गलती सुधारण का। आ जाओ।